शुक्लां वरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभिप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरे सर्वविघ्नहस्तस्मै गणाधिपतये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते शरणागत दीनार्ता हरे देवी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम् येषां हृदयस्थो भगवान् मंगलाय तनो हरिः तदेव लग्नं तदेव ताराबलं चन्द्रमसं तदेव विद्या तदेव लक्ष्मी पते ग्रहयुगं स्मरामि भूमलावस्तेषां देहस्तेषां कुलस्तेषां पराजयः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवानीतिर्मतिर्मम अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते येषां नित्याभियुक्तः योगक्षेमं वहाम्यहं सुनते सकल कल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमदं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वेश्वरम्भकार्येषु त्रयस्ते भुवनेश्वर देवादिसन्तु न सिद्धिं ब्रह्मे साङ्गनार्दन विश्वेशवं दण्डिं दण्डपाणिं गभैरवं वन्दे काशीं गुहां गंगां भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा मंगलं भगवान् विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुण्डरीकाक्षः मंगलाय तनो हरिः ॐ विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरं सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकामार्थसिद्ध्यै ॐ सिद्धिबुद्धि सहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः ओं लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओं उमामहेश्वराभ्यां नमः ओं वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः ओं सतीपुरन्द्राभ्यां नमः ओं मातृपितृ चरणकमलेभ्यो नमः ओं इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवी देवताभ्यो नमः ओं ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः ओं वास्तुदेवताभ्यो नमः ओं सर्वेभ्यो देवेभ्यो नमः ओं सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः एतत्कर्मप्रधां देवताभ्यो नमः ओं विघ्नेश्वराय नमः ओं शांति शांति शांतिर्भवतु।